नामा से कोमल होई जात हे नारायण हे गोपाल हे सौ माधव दीन दयाल को सौ माधव दीन दयाल। सावन मास तुलसी के भइल जनमवा सावन मास तुलसी के भइल जनमवा भादो मास कोमल होई जास भादो मास कोमल होई जास हे नारायण हे गोपाल हे सौ माधव दीन दयाल हे सौ माधव दीन दयाल। कनमा से तुलसी के भइल सगाई कनमा से तुलसी के भइल सगाई आमा से होई जा से कवना मा से बियाह होई जा सही नारायण हे गोपाल के सौ माधव दीन दयाल के सौ माधव दीन दयाल। आसीन मास तुलसी के भइल सगाई आसीन मास तुलसी के भइल सगाई मास बियाह होई जास कार्तिक मास बियाह होई जास हे नारायण हे गोपाल हे सौ माधव दीन दयाल के सौ माधव दीन दयाल। बात पूछली राधा रानी बात पूछली राधा रानिया कृष्ण जी के नयन काजर लागल बा कृष्ण जी के नयन काजर लागल बा। अम्बा कलम किने गईनी कलम में दुकनिया कलम किने गईनी कलम दुकनिया में सिया काजर लग जाए कलम सियाई काजल लग जाए नारायण हे गोपाल हे सौ माधव दीन दयाल के सौ बात पूछली राधा रानी हंसी बात पूछली राधा रानी कृष्ण जी के हाथ में कंगन बानल बा कृष्ण जी के हाथ में कंगन बनल बा। बात पूछली राधा रानी हंसी बात पूछली राधा कृष्ण जी के डाँड में पियरिया शोभता कृष्ण जी के डार में पियरिया शोभता स्नान कर गईनी वही धोबी घाटवा स्नान कर गईनी वही धोबी घाटवा धोबिया छामारा बदल ले बा धोबिया के छामारा बदल ले बा हे नारायण हे गोपाल हे सौ माधव दीन दयाल के सौ माधव दीन दयाल। हंसी बात पूछली राधा रानी हंसी बात पूछली राधा रानी कृष्ण जी के हाथ कृष्ण जी के गोरवे महावर लागल बा कृष्ण जी के गोर में महावर लागल बा। लोरे गईनी ओही फुलवरिया फूललो रे गईनी ओही फुलवरिया के रसवे महावर लागल बा फूलवे के रसवे महावर लागल बा। हे नारायण दीन दयाल हे सौ माधव दीन दयाल के सौ माधव बात पूछली राधा रानी हंसी बात पूछली राधा रानी